أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولا تؤمنوا إلا لمن تبع دينكم قل إن الهدى هدى الله أن يؤتى أحد مثل ما أوتيتم أو يحاجوكم عند ربكم قل إن الفضل بيد الله يؤتيه من يشاء والله واسع عليم يختص برحمته من يشاء والله ذو الفضل العظيم ومن أهل الكتاب من إن تأمنه بقنطار يؤده إليك ومنهم من إن تأمنه بدينار لا يؤده إليك إلا ما دمت عليه قائما ذلك بأنهم قالوا ليس علينا في الأميين سبيل ويقولون على الله الكذب وهم يعلمون صدق الله العظيم اللهم صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وأصحاب سيدنا محمد وبارك وسلم رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقهوا قولي رب زدني علما وفهما ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم وصلى الله تعالى على خير خلقه محمد وعلى آله وأصحابه أجمعين آمین برحمتک یا ارحم الراحمین. تمام تعریف تو حمد و ثنا رب ذوالجلالس کنت بیسن بے شمار درود و سلام بر ذات جناب محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم اور تہندس آلس تامت. پتمس درسس من پڑھو اسی کہ اللہ تبارک و تعالیٰ ہن کریو اہلی کتابن ہنز سا خباست بیان یمی کی وجہ سے تم مسلمانن مختلف ہیلو بہانو ام دین نش یسان برگشت کرن حالانکہ تم حق زانن اور تم رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سن نبوتک تہ یقین تھاون. البتہ یس تہندین دلن من سہ حسد تو بغض اس رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ہند خاطر اور اہل ایمان خاطر بہرحال تمی وجہ ست تم مختلف ہیل تو بہان کرن اور مختلف سازش کرن کہ کن پہ گھس مسلمان ام دین اسلام نش بہرحال واپس ین. تمن ہند سلسلہ تمن خباستن ہند اور تہذ تمن چالن ہند سلسلہ آز کس درسس مز تہ بہرحال اللہ تبارک و تعالیٰ بیان کرن. اللہ تعالیٰ فرمان اعوذ باللہ من الشیطان الرجیم ولا تؤمنوا الا لمن تبع دینکم. اخ راتک یہ زن آخری آیت اس تات مز وچھو اس کہ اہل کتابو اس بیاکھ اخ پروپیگنڈا یا بیاکھ اخ سازش کرمز کہ یمو کریو مشور کہ اس آسو کیا علماء یا کیا لوگ وہ دین یہ قرآن پر جو کہ مسلمانوں پر نازل ہوا ہے یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم پر نازل ہوا ہے ہم اس پر صبح سویرے ایمان لائیں گے اور شام کو مرتد ہو جائیں تاکہ ام سید گژھِ اہل ایمان ہندین دلن مز تذبذب پود کہ ہے یم اہل کتاب یم چھ کتاب زانن ول یمو آس ضرور کانٛہہ نتہٕ کانٛہہ خٲمی یا کمی دینس مز وچھمٕژ اوے گٔے یم مرتد. بہرحال یہ اخ پروپیگنڈا یا اخ چال یہز یم سۭتۍ زن ویسن دین اسلامس پہ ایمان ان والن ام نش متنفر کر. یہ ہش بیاکھ چال ولا تؤمنوا الا لمن تبع دینکم. بہرحال انہوں نے ایک اور مشورہ کیا تھا وہ یہ بھی کہتے ہیں کہ اپنے مذہب والے کے سوا کسی کی بات کا اعتبار نہ کرو. یعنی یم اہلی کتاب خصوصاً یہود یم ونن اخ اکس کہ ہو یاد تھزو یہزن کتن پہ کرزو نہ ایمان بلکہ یہ کیا سا تہ پن عالم ونو بس تھی یوتن پہ انزو ایمان. قل ان الہدا ہدى اللہ. آپ ان سے کہہ دیجئے ہدایت تو صرف وہ ہے جو اللہ کی طرف سے ہے. ان یؤتی احد مثل ما اوتیتم او یحاجوکم عند ربکم. آپ ان سے کہیے کہ ہدایت وہ ہے جو اللہ کی ہے اور وہ کسی دوسرے کو بھی وہی کچھ دے جو وہ تمہیں دے. یعنی یم ونن قل ان الہدا ہدى اللہ ان یؤتی احد مثل ما اوتیتم. یمن اس پنہ جائے اخ سو حسد سو گمنڈ اخ یا سو اندر کی سو اخ ونتو تہ اخ سو بڑاس اخ ان یؤتی احد مثل ما اوتیتم. کیا لوگوں کو بھی وہ کچھ حاصل ہو سکتا ہے جو ہمیں حاصل ہوا ہے. یعنی یہ زن نبوتک سلسلہ چلیومت اس کت مز بنی اسرائیل میں یہ اس بات کو قبول کرنے کے لیے تیار ہی نہیں تھے کہ اللہ تبارک و تعالیٰ ہیکیا یہ نبوت نعمت بی کنس تہ سانہ ورائے عطا کر.
کیونکہ بنی اسرائیل ان میں تو نبیوں کا ایک طویل سلسلہ چلا تھا، مگر آخری نبی جناب محمد رسول اللہ سے یہ اتنے اندھے ہو گئے تھے، یوتا حسدن امن اچھن پہ پردہ ترومت کہ ونان کہ ان یوتا احتم مثل ما اوتیتم، ہرگز مانزو یہ کت کہ سانہ ورائے تہ ہیکیا اللہ تبارک و تعالیٰ بی کن قومس مز یہ نبوت عطا کر، حالانکہ یہندس توراتس مز لکھت کہ اللہ تبارک و تعالیٰ نے تورات میں بھی اور انجیل میں بھی لکھا تھا کہ آخری نبی جو مبعوث ہوں گے وہ آپ کے بھائیوں میں سے ہوں گے، یعنی تم سے اشارہ کمن مز حضرت اسماعیل علیہ السلام سے نسل مز سا آئس۔ تو بہرحال دوسرا پروپیگنڈا ان کا یہ تھا کہ ان کے علماء اپنے ان متبعین کو اور اپنے ان پیروکاروں کو کہتے تھے ہرگز تہ انزو یمن پہ ایمان کی، بلکہ صرف مانزو تہذ کت یم زن تہ پنہ قوم مز آسنو، یم زن تہ پنہ برادری مز آسنو، یعنی صرف آپ کو بات کن کی ماننی ہے؟ یہود کے علماء کی۔ اچھا، اللہ تعالیٰ فرمان کل ان الہدا ہد اللہ، یہ تو بیچ میں یہ بات آ گئی کہ اللہ تبارک و تعالیٰ فرمان یمن کہ ہدایت تو بس وہی ہے جو اللہ جس کو چاہے۔ ام پچ ان یوتا احتم مثل ما اوتیتم، اچھا یم کیا ونان کہ صرف ہسا مانزو تہ پنن علماءن ہز کت، پنہ برادری ہز کت، یہ اس لیے کیونکہ یہ اتنے اندھے ہو گئے تھے حسد میں کہ امن یقین یون اور یہ اس بات کو ماننے کے لیے تیار ہی نہیں تھے کہ آخری نبی یہ رسول محترم صلی اللہ علیہ وسلم یہ کیا ہی کے مز، کیا ہماری قوم کے علاوہ بھی اللہ تبارک و تعالیٰ کسی کو یہ نبوت کی نعمت عطا کر سکتا ہے؟ او یحاجوکم عند ربکم، اور کیا یہ بھی ہوگا کہ دین کے بارے میں اب ہم ان سے حجت لیں گے، یعنی یس پیو تاون کاشر پہ کہ وائیں گسو اس رجوع کرو اس کمن کنت یمن بنی اسماعیلس کنت، یمن امین کنت، یعنی وائیں چھا اس تابع روزن کمن یمن امین۔ اور یاد گژھِ تھاون یہ آج بھی یہ عصبیت یس زن چھ آسن یا یس زن یہ اکہ قسمک یس زن پنڈار آسن چھ کنہ قومس، چاہے علمک آس، چاہے وجاہتک آس، چاہے دینداری ہند آس، یہ اتنی بڑی رکاوٹ بنتی ہے دین اسلام کو یا حق کو قبول کرنے کے لیے کہ بالکل اس پر یہودن پردہ پیو تتھے پہ آج تہ اگر تھی وچھو اگر کن معمولی قوم کا نفر سو اگر دعوت دی دینچ تو بڑے آدمی جو ہیں یا یم زن تم ساتن قومس مز بڑ تم کیا ہائی وائے روز ژے ورٲے کہاں تہ یہ کت ونن وول، بالکل یہی معاملہ ان یہود کا بھی تھا۔ یمو ون پنہ علماء، یمو ون پنن مطمئنن ہرگز مانزو تہ یہز کت کی، بلکہ صرف مانزو کت پنہ برادری ہند یم زن تہ عالم آسن، کیوں؟ تکیاز یہ اس بات کو ماننے کے لیے تیار ہی نہیں تھے حسد کی وجہ سے کہ یہ نبوت کی نعمت اللہ تبارک و تعالیٰ بنی اسرائیل سے چھین کر کسی اور کو دے گا۔ اور دویم کت من او یحاجوکم عند ربکم، کیا اللہ کی دین کی حجت اب یہ امی قائم کریں گے ہم پر؟ یعنی اتنے گئے گزرے ہم ہو گئے کہ اب ہمیں ان امیوں کا یہ اتباع کرنی پڑے گی۔ قل ان الفضل بید اللہ، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ان سے کہہ دیجئے اور مسلمانن یون ون کہ یمن یہودین ونیو ان الفضل بید اللہ، یہ اللہ کا فضل جو ہے یہ کس کے ہاتھ میں ہے؟ یہ اللہ کے ہاتھ میں، جسے چاہے اسے یہ فضل عطا، یعنی نبوت کا جو یہ انعام ہے یا اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے جو یہ وحی کا انعام ہے یہ کسی انسان کے بس میں نہیں ہے، بلکہ یہ اللہ کے ہاتھ میں یہ فضل ہے۔ اللہ جس کو چاہتا ہے اس کو اس نبوت سے نوازتا ہے۔ وہ ام سے فکر تران نبوت یس زن یہ کھانا کسبی چیزا کی، یعنی کوئی کسب کرے، کھانا کرے ریاضت، کھانا کرے واریاہ زیادہ ات کیا مراقبہ، کھانا کرے واریاہ زیادہ عبادت، تو اس سے اس کو نبوت ملے گی؟ نہیں، بلکہ نبوت کا جو یہ نبوت جو ہے یہ کوئی کسبی چیز نہیں ہے، بلکہ یہ وہبی چیز ہے۔ وہبی چیز کو اللہ جس کو چاہے اس کو نبوت کے لیے منتخب کرتا ہے۔ بہرحال ادھر آون کل ان الفضل بید اللہ، اے رسول، اے مومنو، ان یہود کو بتائیے، ان اہل کتاب کو بتائیے ان الفضل بید اللہ، بے شک یہ فضل جو نبوت کا ہے وہی کا ہے یہ اللہ کے ہاتھ میں ہے۔ یؤتی من یشاء، اللہ جس کو چاہتا ہے اس کو یہ عطا کرتا ہے، یعنی یہ کسی قوم کی یا کسی نسل کی یہ کوئی وراثت نہیں ہے، بلکہ یہ اللہ کا فضل ہے، جسے چاہتا ہے اسے عطا کرتا ہے۔ واللہ واسع علیم، اللہ تبارک و تعالیٰ وسعت والا بھی ہے اور جاننے والا بھی ہے۔ یہ کیا کو مانے وسعت والا اور جاننے والا؟ وسعت والا ہے کہ یعنی اللہ کی وسعت جس کو چاہے اس کو یہ نبوت سے سرفراز کرے، اسے یہ عطا کرے، اور علیم
वो जानता भी है कि इस नबूवत के हामिल सबसे ज़्यादा कौन हो सकते हैं। यानी उन्हें पता है कि ये बनी इसराइल इतनी बिगड़ी हुई कौम है कि अब इनमें नबूवत नहीं रहनी चाहिए, अब ये मुंतकिल हो जानी चाहिए किसी और कौम की तरफ। इसलिए कहा गया वासिउन अलीम, अल्लाह तबारक व तआला की सिफत ज़्यादा कौन कौम है। बहरहाल अत आयतस में बी अक लट तरन फिक्र कि बनी इसराइलस कूता हसद ओस कमन सत, बनी इस्माइल से बिलखसूस जनाब मोहम्मद रसूलुल्लाह। आज भी ये तारीख दोहराई जा रही है। आज ते अगर तुम वुचो अजल पे सारे खुद बड़ दुश्मन मुसलमान हिंद रूदमिच वो कौन है, यही अहली किताब बिलखसूस यहूद। और अच्छे बुनियादी वजह ये कि ये उस हसद में जो इनको वो बनी इसराइल का वो जाम था अपनी जगह कि ऐसा नहनु अबनाउल्लाह और हम अल्लाह के चहीते हैं अहिब्बाउल्लाह, तो इस वजह से यमन पिंदार आख पन्ने कौम पन्ने नस्ल, तो बहरहाल इसी वजह से ये हसद रखते थे किसके साथ, इस कुरान के साथ भी और जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ भी। यख्तस्सु बिरहमतिही मन यशा, अल्लाह ताला फरमान यख्तस्सु, अल्लाह ताला मखसूस करता है, खास करता है, बिरहमती अपनी रहमत मन यशा जिसे चाहता है। यानी अल्लाह तबारक व तआला यमिस व्यसन तमिस पन्निस रहमतस उम्मीदवार। रहमत से मुराद है वही, रहमत से मुराद है नबूवत। यानी अल्लाह जिसको चाहता है उसको ये रहमत ये नबूवत ये वही अता करता है। वल्लाहु जुल फज़्लिल अज़ीम, और बेशक अल्लाह तबारक व तआला बड़े फजल वाला और बड़ी अजमतों वाला है। यानी अल्लाह का फजल जिसके शामिल हाल हो जाए तमिस हक पात ये नबूवत नित कह, बल्कि अल्लाह तबारक व तआला बिल्कुल सूरह जुम्माहस मज इतै पठनस वोनमुत ये ततरा वन कि युसब्बिहु लिल्लाहि मा फिस समावाति व मा फिल अर्द व हुवल अजीजुल हकीम। अच्छा ज़ालिका फज़लुल्लाहि युतीहि मन यशा, ये अल्लाह का फजल है जिसे चाहता है अता करता है। तत यहूदन आमद वन कि ये नबूवत जो है युमा तुह समझमुत कि यह वरासत या यह कुछ नस्ल से खास नहीं, बल्कि अल्लाह जिसको चाहता है उसको इस फजल से नवाजता है। हाँ, अल्लाह ने आपको ये फजल एक बहुत तवील मुद्दत तक ये अता किया था, लेकिन आपने इसकी कदरदानी नहीं की, इसीलिए अल्लाह तबारक व तआला ने ये इस फजल से आपको बिल्कुल लावारिस कर दिया और अब ये वरासत किसी और कौम और किसी और उम्मत को ये अता की गई। अच्छा, इससे एक और बात भी पता चलती है कि नबूवत यह यूता बोड़ इनाम कि इस इनाम को कंटिन्यू करने के लिए कौम को सिर्फ अपने आबा अजदाद पर तकिया नहीं करना है, बल्कि अम खतर गि कौम तमिस मज इस्तेदाद ते आसनी, तब जाकर अल्लाह तबारक व तआला उस कौम में ये नबूवत का फजल अता करता है। वमिन अहलिल किताब, अच्छा अभी तक तो ये इनकी कौन सी खबासत बयान की गई, या बयान करना वो था कि दीनस मज कजा खयानत कर, यानी तौरात वाज़ह करन कि आखिरी नबी यह, इंजील वाज़ह करन कि आखिरी नबी सं अलामा यम। होना क्या चाहिए था कि अहली किताब गन सारे खुद गडनथ कबूल करन क्या ईमान, और सारे खुद गडनथ गन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सच्चाई तो सदाकत पर ईमान आने, मगर इसके बरअक्स इन्होंने सबसे ज्यादा खयानत की किसके बारे में, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में भी, कुरान के बारे में भी और दीन इस्लाम के भी बारे में भी। यह दीनी खयानत। अब इनकी दुनियाई खयानत एक आयत में अल्लाह तबारक व तआला ने बयान की। यह गई कौन दीनी खयानत कि दीनस मज कित कर तहरीफ, तौरात मज कित कर तहरीफ, इंजीलस मज कित कर तहरीफ, तुम पेशन गोई कित बदलाया, हक कित थो खटित और हक कित करो गिडमिड कत से बातिल से। ये तो हो गई दीनी तारीफ और ये जन दीनस मज तहरीफ कर। अब देखिए दुनियावी तौर पर इनकी हालत क्या है। वमिन अहलिल किताब, अहली किताब में से कुछ ऐसे भी हैं मन इन तअमनहु बिक़िंतारि युअद्दीहि इलैक, कि अगर इनके हवाले एक सोने का पहाड़ भी दिया जाए अमानत के तौर पर, युअद्दीहि इलैक, ये इसको वापस लौटाएंगे। यानी तारीफ आय करने कमन हज बनी इसराइल, मगर अकि ग्रोहच, यानी बनी इसराइलो मज या अहली किताबों मज अड़ लुख तुम ते कि अगर इनके पास एक सोने का पहाड़ भी अमानत के तौर पर रखा जाए तो ये इसको वापस करेंगे। इशारत अब्दुल्लाह इब्न सलाम रज़ी अल्लाह ताला अन्हु और इन्हीं जैसे यहूद की तरह। अब्दुल्लाह इब्न सलाम उस गौड़ यहूद और बहुत बड़े आलिम थे अहली किताब में से, मगर जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने नबूवत का ऐलान किया, चूंकि यमन तबीयत यमन जैसन दिल सोस बिल्कुल साफ, इन्होंने जब तौरात खोली सारे पेशन गोई वुशा कमिस मज
तो ये सबसे पहले ईमान लाए किन पर? जनाब मोहम्मद रसूलुल्लाह। और याद गए थाउन अहली किताब के लिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने दोहरे अजर का वादा किया है। क्या इस दोहरे अजर? क्योंकि इन्होंने साबिका नबी पर भी ईमान लाया है हजरत ईसा पर, और अब इन्होंने किन पर ईमान लाया है? रसूलुल्लाह। तो अब्दुल्लाह इब्न सलाम इसी साथ में थे जिनके लिए अल्लाह के रसूल ने दोहरे अजर का वादा किया है। बहरहाल रवायत में आमद एक कुरैशी ने इनके पास 12,000 ओकिये रखे थे। ओकिया माने दीनार यम जन आसन। और उस वक्त तो मुशरिक थे ये कुरैशी और क्या मुशरिक। अब जब उन्होंने ईमान लाया, ये ईमान उन ब्रोट थोमस क्या चे निश मे थोमुत अमानत वो 12,000 ओके सह कर मे अदा। हालांकि यहूदन जाम ख्याल कि तहरीफ कर्म यीजा तौरातस मज कि वन अगर अस कह उम्मी अस निश थाय अत क्या वन अमानत, इसको लौटाने की हमें हाजत नहीं है क्योंकि ये उम्मी है बेदीन है, इनकी अमानत लौटाना कोई हम पर फर्ज। यह तहरीफ कर्म, हालांकि तौरात में ऐसा कोई हुक्म नहीं था। ये कुरैशी गो अमिस अब्दुल्लाह इब्न सलाम निश, अब्दुल्लाह इब्न सलाम ने मिनो अन इनके ये 12,000 ओके लौटा दिए। तो इन्हीं जैसे अहली किताब के लिए अल्लाह तबारक व तआला ने उनकी तारीफ के लिए ये आयत उतारी है। वमिन अहलिल किताब मन इन तअमनु बिकिंतारि युअद्दी इलैक। अहली किताब में से कुछ ऐसे भी हैं कि अगर उनके पास सोने के पहाड़ के बराबर भी सोना रखा जाए तो अमानत के तौर पर, तो ये इस अमानत को क्या करेंगे? वापस करेंगे। बल्कि अजीब रवायत बुखारी शरीफस मज बनी इसराइल के 2 शख्सों के बारे में तय पढ़ो हदीस नंबर 2291, उसमें लिखा है कि बनी इसराइल मज शख्स तो एक आदमी ने दूसरे शख्स से कुछ कर्जा लिया, 7 दीनार वजुन 7 दीनार। जब 100 दीनार लिए तो तय पाया कि फलानी डेट पर मैं आपको ये वापस करूंगा ये रकम। बुखारी शरीफ में रवायत। बहरहाल ये साथ ये वक्त मुकर्ररा वोत अमिस न्यून ये अमानत इसको वापस करनी थी इस जिससे ये कर्ज लिया था। बहरहाल बीच में इनके एक बहुत बड़ा दरिया आता था, अत नाय मज तरित गसन अमिस शख्सस निश अमानत वापस करनी। मगर अजीब इत्तेफाक, इस दिन जब ये अमानत लौटाने के लिए वापस गए ये आदमी, ये बनी इसराइल का शख्स, अत बन अमिस नाव कह अजुक जमान कि आज मोटर आज बी कह। बहरहाल उन दिनों इंतजार करना पड़ता था, वहां कोई नाव वाला वहां इनको नजर नहीं आया। बहरहाल अजीब तिकाज यह वादुक पक ये शख्स हदीस में आमुत एम सूझ खुदा वह कित पे वातना बह अमिस ये अमानत, और मैंने तो वक्त का बिल्कुल इन्हें तयन किया ही पढ़नस। बहरहाल यह आओ वापस, इसने घर से लकड़ी का एक टुकड़ा बनाया, तथ कोर सुराख, तथ सुराखस मज त्रेम क्या मतलब रवायत में आमुद कि उन्होंने आग जलाई उस लकड़ी पर, तम सो गो सुराख, उस सुराख में इसने 100 दिरहम या दीनार इसमें भर दिए, पेट कोर बंद। और ये लकड़ी ये अल्लाह के नाम पर इसने इस समंदर में डाल दी और अर्ज कोर खुदा या अल्लाह मे वाद कोर्मुत फलान शख्सस। बहरहाल वास्ते कि वातनातन से कमिस तामत तमिस शख्सस तामत, और बुखारी शरीफ में रिवायत है। बहरहाल आई गई कथा अम त्रो ये समंदरस मज ये बहरहाल यम सातन अमिस वो मगर तो यह पन्नी जाय अत क्या वन तिकाज मतलब यह वोतमुत तमिस कहें। बहरहाल रिवायत में आता है कि अगले दिन ये दोबारा आता है या क्या वक्त पे बी समंदरस पे अ नाव अमिस बनन, यह नाय मज तरित गसन तो 100 दीनार लेकर ये वापस चला जाता है शख्स। बहरहाल ये शख्स मजकूर वातान दपान मे कर माजरत कर मे दी माफी, बह चे वक्त पे वातन दीनार इस मे वक्त आयो, मगर मे अत मज गलती कह मुझे वक्त पर नाव नहीं मिली। बहरहाल ये शख्स अमिस वन दपान मे चोन अमानत वोत, इस पर जो आपने लकड़ी के टुकड़े में वो 100 दीनार रखे थे उसमें आपने खत भी रखा था, आपने चिट तम मुझे तो वो मिल गया। बहरहाल इमन शुक्र खुदा कुन, मगर बायस अम सब ताकि सह शायद से अमानत वोतमुत। तो अल्लाह इंतजाम करता है जब नीयत किसी की दुरुस्त हो। बहरहाल इससे भी पता चलता है कि बनी इसराइल में सभी लोग डाकू ही या सारी बदजानती होती हैं, बल्कि इनमें बहुत से लोग मुत्तकी और अपने वादों का पास रखने वाले भी थे। बहरहाल खुद अमानतदार की तम मट अमिस की मैसा रट सा, और यहाँ से भी देखिए नीयत क्या थी कि अल्लाह ने उनके लिए इंतजाम। तो इन्हीं जैसे लोगों की तारीफ अल्लाह तबारक व तआला ने इस आयत में की है। वमिन अहलिल किताब मन इन तअमनु बिकिंतार युअद्दी इलैक। अहली किताब में से कुछ ऐसे भी हैं कि अगर पहाड़ के बराबर भी सोना उनके पास अमानत रखी जाए तो इसको ये क्या करेंगे? वमिनहुम मन इन तअमनु बिदीनार। मगर अहली किताब में से ऐसे भी लोग हैं कि अगर आप इनके पास 1 दीनार रखो ला युअद्दीही इलैक, हरगिज इसको नहीं लौटाएंगे।
और अक्सरियत ऐसी ही थी। अहली किताबों में अक्सरियत किस इन जो अमानतों को जो खयानत करते थे। इल्ला मा दुमता अलैहि कायमा, हाँ इल्ला ये कि आप उनके सर पर सवार हो जाओ। यानी कह सकते हैं सवार सर पर क्या मतलब है, यानी पता ही रोज इसको मैं दे अमान, तब हो सकता है कि ये इसको वापस करे। वरना अक्सरियत इनकी ऐसी है कि अगर 1 दीनार भी इनको दोगे ये 1 दीनार भी वापस नहीं लौटाएं। और ये तारीख रही है यहूद की कि ये वादा करते हैं लेकिन वादों को तोड़ते हैं। ये सारे खुद बड़ तारीख रोजमज। आज भी अगर आप देखोगे जो वादे इन्होंने किए हैं उन तमाम वादों को इन्होंने पसे पुश्त डाला है। ऐसा क्यों करते थे, यम क्या अमानतस में ज्यादा खयानत करन। अल्लाह ताला ज़ालिका ये इसलिए है बिअन्नहुम क़ालू, इन्होंने अपने से ही एक मनगढ़ंत अकीदा डर लिया था और कहते थे लैसा अलैना फिल उम्मीयीन सबील, इन उम्मीयीन का अमानत लौटाना ये हम पर कोई वाजिब और कोई फर्ज क्यों, ये तो उम्मी है, ये 3rd रेट सिटीजन, 2nd रेट सिटीजन, हाई सिटीजन, इसलिए हमें इनकी ये अमानतें लौटाना कोई फर्ज ये तहरीफ कर तौरातस मज। व यक़ूलून अलल्लाहिल काज़िब, ये इन्होंने अल्लाह पर झूठ बांधा था। वहुम यअलमून, हालांकि ये जानते थे कि हमने ये खुद से क्या की है, तहरीफ की है तौरात में। यानी पाने तौरात में तहरीफ कर्मस कि अल्लाह तबारक व तआला ने हुक्म कर्मत कि यमन उम्मीयन हिज या यम जन गैर मजहब आसन इनकी अमानतें हमें लौटाना जरूरी नहीं है या फर्ज नहीं है, वाजिब नहीं है। बहरहाल या दुनियावी यजन यहज अत क्या वनन तरबियत क्या या दुनिया माल हिरस कचा कि 1 दीनार भी ये आसानी के साथ लौटाने वाले। इसके बरक्स ये तो यहूद का कैरेक्टर है। मुसलमान सुन कैरेक्टर क्या है, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि ला ईमान लिमन ला अमानत ला, कि अगर ला ईमाना उस शख्स में ईमान ही नहीं है, लिमन ला अमानत ला जो अमानत का पास ना करता हो। और कुरान पाक में सूरह निसा में कि अल्लाह तबारक व तआला फरमान कि अमानत इला अहलिहा, अल्लाह तबारक व तआला आपको हुक्म करता है कि अमानतों को उनके हकदारों तक या उनके जो असली हकदार है उन तक पहुंचाया जाए। इसलिए अस पे बदकिस्मती सान ये यहूद का तर्ज अमल और ये यहूद की जो खसलत है ये अब आहिस्ता आहिस्ता किन में भी आ गई है, मुसलमानों में भी आ गई है। और याद गई थाउन अमानत इसका कितना लिहाज और इसका कितना एहतमाम किया है जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कि हिजरत की रात, यम साथ हिजरत की रात बाहर कुफार रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कत्ल के दर पे थे, श्राक हेत तलवार हेत, मगर इस मौके पर भी जबकि जान पर बंद पड़ी थी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने बिस्तर मुबारक पर किनको सुलाया, हजरत अली रज़ी, और उनको क्या कहा तमाम अमानत कर तुम हवाला, क्योंकि अरब के लोग अमानतें किनके सुपर्द करते थे, रसूल अमीन ना मन लकब, तो वसीयत करके उनको इस बिस्तर पर बिठाया कि लुकन हिज अमानत यम गसन गोड़ तुमन वापस दिन तब जाकर हिजरत करना। गो ये एहतमाम कर जनाब मोहम्मद रसूलुल्लाह, और ये अपने अमल से उन्होंने साबित किया है कि रसूलुल्लाह ये कि एक उम्मती मेरा ये गश अमानतस मज खयानत करन, बल्कि हदीस में आमुद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि तमाम दौरी जाहिलियत की चीज़ें उनको मैंने अपने पैरों के नीचे कुचल दिया, सिर्फ अमानत को बाकी रखा। यानी अमानत ये कह मुशरिक सज तन, अगर मुशरिकन तक अमानत थोमुत। इसीलिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अमानत की पासदारी की इंतहाई ज़्यादा ताकीद। और याद गई थाउन आखिरी कत अमानतों तस्वुर बिल्कुल महदूद कोरमुत। हम अमानत समझते हैं कंस थो रॉपिय 100 अमिस निश ये रॉपिय 100 वापस अमिस दिन यह गो अमानत, नहीं, बल्कि अमानत का तस्वुर इतना वसी है कि अगर मैं दूसरे अल्फाज में कहूँ कि सोरे दीन इस्लामुक खुलास कत मज अमानत। कैसे, जो हमने अहद किया है अल्लाह के साथ वो भी अमानत है। अहद खुदा से कर बंदा जो अल्लाह के साथ अहद करता है कि मैं आपका बंदा हूं, ये अहद भी क्या है, अमानत। इसी तरह औलाद ये अमानत, और ये औलाद इस अमानत के बारे में पूछा जाएगा क़यामत के दिन। इसी तरह से जो आपको माल अता किया अल्लाह ने ये भी अमानत, जो सलाहियतें अल्लाह ताला ने आपको अता की है ये भी उसकी तरफ से क्या है आपके पास, अमान गर्ज अमानत अगर इस फील्ड या अगर दायरे वुशो ये इंतहाई वसी है। और आखिरी का ये कुरान मजीद ये भी अल्लाह की तरफ से इस उम्मत को क्या है, अमानत।
इन्ना अरज़नल अमानत अला समावाति वल अर्ज़। इसके कुरान के लिए लफ्ज़ अमानत का ये इस्तेमाल हुआ है कुरान में। ये इन्ना अरज़नल अमानत, बेशक हमने इस अमानत को पेश किया किस पर? अला समावाति वल अर्ज़, आसमानों पर और ज़मीन पर, वल जिबाल और किन पर? और पहाड़ों पर। फ़अबैनहा, सब ने क्या किया? तुमो कोर इनकार, यानी इस हकन ये बार तुलित। व अशफ़क़नहा, और इन्होंने माजरत इख्तियार की। व हमलहल इंसान, और इस अमानत को किसने उठाया? गो ये कुरान मजीद जो है ये अमानत उम्मतस। अब इस अमानत की हम कितनी अमानतदारी के साथ लोगों तक पहुंचाने की कोशिश करते हैं और इसके खयानत कर, बहरहाल वो हमारे सामने है। बहरहाल अल्लाह का मगो दुआ कि सह दीन अस वाकई अमानत यम अमुक पासो लिहाज कर तौफीक, और वाकई इस कुरान मजीद अस नश अमल अदा करने की तौफीक अदा करे। वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।